तरसा के कहाँ तैं जाबे वो, आ ना मोला गोसैया बना ले वो, मोर सही दीवाना कहाँ पाबे वो। मैं साहू टूरा आंव, मैं साहू टूरा आंव पूछत आबे वो, मैं साहू। जैसे कि संगीत के क्षेत्र से, कलाकारी के क्षेत्र से आप राजनीति में भी आए हो, तो राजनीति, कलाकारी के क्षेत्र से राजनीति के सफर ला बता, तो थोड़ा सा कैसे टाइप के आपके राजनीति के सफर रहिस ओला? राजनीति मोर कोनो सपना नो हे, है ना, एक सेवा के सोच रहिस हे और शुरू से सोच हे सेवा करे के। और हमर यहाँ मोर बड़े पिताजी हे श्री श्रवण साहू। मिठ लबरी मोला मया म फंसाए तैं, मिठ लबरी मोला मया म फंसाए तैं, का हे तोर इरादा वो मोला नहीं बताए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रदीप साहू अपन देखत हव आपके अपन यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति। संगवारी हो, जैसे कि आप सब ल पता है, हमर यूट्यूब चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, चाहे वो कोई भी विधा से जुड़े हुए, गायिका के से या सिंगिंग के या नृत्य के, तो संगवारी हो, जैसे कि आप सब ल पता है, हमर यूट्यूब चैनल के माध्यम से जम्मो कलाकार के बीच गोठ बात के इंटरव्यू आप मन के बीच लात रहिथन समय समय में। तो वैसे हमर बीच अभी छत्तीसगढ़ के जाने माने लोक गायक भाई कार्तिक राम साहू जी हमर बीच उपस्थित हे, जेला छत्तीसगढ़ में बहुत ही लोक प्रसिद्ध नाम कमाए हे भैया के गाना, चाहे वो साहू टूरा हो, हवन करा ले हो, या फिर मिठलबरी हो, या फिर बहुत से गाना हे जो बहुत ही सुपरहिट गाना दे हे भैया हमर छत्तीसगढ़ वासी मन ला, और जेला जनता मन ह बहुत मया दुलार भी दे हे। तो भैया, सबसे पहले हमर यूट्यूब चैनल के माध्यम से आपके सबके स्वागत हे। नमस्कार, जय जोहार। और भगवान से प्रार्थना है कि आपके जो यूट्यूब चैनल है, बहुत तरक्की करे, है ना? जी। बस इतना ही शुभकामना है आपके लिए, है ना? बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया, जैसे कि आपके गायिका के क्षेत्र से बात करें, कई आपके इंटरव्यू में बताए भी रहे हो कि रामायण से जो है आपके संगीत के लाइन में जो है जुड़े हुए हो, और वहीं से चालू होइस हे। तो कैसे टाइप के आप रामायण से जुड़े हुए हो और कब से, जो उम्र में, कौन से उम्र में जो आप रामायण से जुड़े हो, ओला थोड़ा बताते हो। रामचरित मानस जिंदगी के मोर सार हे। मैं हा जब 6-7 साल के रहेंव, तब से रामचरित मानस में जाना अपन गांव के कुछ सियान हे, है ना, उंकर साथ में, और उंकर मन के बहुत आशीर्वाद हे। दो चार ऐसे सियान हे, जैसे बद्री साहू जी, परस साहू जी और साहेब श्रीवास जी, है ना, इखर मन के बहुत ज़्यादा आशीर्वाद हे, जेकर माध्यम से मैं हा रामचरित मानस से जुड़े हूँ। और रामचरित मानस के ही आशीर्वाद हे, जेला मैं हा गावत गावत छत्तीसगढ़ी कोती ध्यान दे हूँ कि दे, लेकिन रामचरित मानस के मोर जिंदगी में बहुत बड़े योगदान हे। जी। का अनुभव रहिस हे जब छोटे से बचपना में आप मन ह रामचरित मानस में गए हो, तो कुछ अनुभव बता देते। रामचरित मानस, अब अनुभव यही है कि मैं बहुत दुरिहा दुरिहा तक से जा कर के, जैसे राजनांदगांव हवे, है ना, दुर्ग है, रायपुर है, बहुत दुरिहा दुरिहा तक से अपन बचपने में रामचरित मानस करे हूँ। रामचरित मानस में बहुत मान सम्मान मिलथे, है ना। जेन रामचरित मानस के गुण गाथे या ओकर से जुड़े रहिथे और ओकर हृदय के बात ला वही समझ सकत हे, या जेन जेन जुड़े रहिथे रामचरित मानस से, वो जानथे, है ना। तो राम जी की बहुत ज़्यादा कृपा है मोर ऊपर में, है ना। बस यही कहूँ, राम जी के बहुत ज़्यादा ही कृपा है। जी भैया, अभी रामचरित मानस के बात चलिस हे, तो आप जो है हमर यूट्यूब के देखइया जम्मो दर्शक मन ला एक छोटे से भजन सुना देते। राम से है। हर हर महादेव शिव शंकर, हर हर महादेव शिव शंकर, कैलाशपति डमरू वाले। हर हर महादेव शिव शंकर, कैलाशपति डमरू वाले। दुखियों के दुख हरने वाले, कैलाश में रहने वाले। दुखियों के दुख हरने वाले, कैलाश में रहने वाले। ये गीत हे, ये ला मैं अपन बाबू शिवांश के लिए लिखे हूँ, जब वो एकदम बचपन रहिस ता, है ना। अब वो बचपन ही है, जैसे 3 साल के होही ना, तो ये गाना ला रिकॉर्ड करे के बाद में पब्लिक के बीच में परोसबो, है ना। तो देखथन अब का करथे बाबा। बहुत सुघर आवाज़ है भैया आप मन के, कहीं ना कहीं तभे पब्लिक मन आप मन के आवाज़ ला पसंद करे हे। भैया जी, आप मन के शिक्षा के बात करे जाए तो आपके शिक्षा कहाँ तक होय? मोर शिक्षा है 12वीं तक से होय हवे, है ना। 12वीं क्लास तक करे हूँ मैं, आर्ट लेके, है ना, बस 12वीं तक बस करे हूँ। भैया, आप आगे नहीं सोचे कि पढ़ाई करना है इस टाइप के? संगीत के सफर बहुत अच्छा लगत रहिस मोला, है ना। ओकर चक्कर में पढ़ाई कोती इंटरेस्ट कम रहिस हे, है ना, और पढ़ाई ज़्यादा ध्यान नहीं दे पाएंव। संगीत बहुत प्यारा लगिस मोला, है ना। और कुछ कुछ जैसे पढ़ाई के क्षेत्र में अगर हम हन और कोई काम धंधा में लग गेन, है ना, तो जैसे पैसा कमाए ल धर लेन तो रुचि पढ़ाई में कम हो जाथे। तो सेम उसने मोरो साथ होइस, जैसे मैं 11वीं पढ़त रहेंव ना, तो ठेकेदारी के अंतर्गत कुछ कुछ काम करे के चालू करेंव मैं ह, राजेश अग्रवाल भैया के अंडर में। तो इंटरेस्ट पैसा कमाए कोती हो गे, है ना। आज दो पैसा कमाए के लायक बने हंव मैं ह, है ना। तो बचपन से ही अब पैसा कोती रुझान होइस हवय, पैसा कमाए के, तो पढ़ाई कोती छूट गे, है ना, वैसे टाइप के होइस। का है, जिंदगी में पैसा कमाना भी बहुत जरूरी है आजकल, ऐसे हो गया है। भैया जी, जैसे आप गाना रिकॉर्डिंग करे भजन, है नहीं, तो आपके सबसे पहली भजन गीत कोई आइस होही, जेला रिकॉर्डिंग कराए हो, कौन से रहिस हे ओला? पहला रिकॉर्डिंग मोर शायद 15-17 साल हो गिस होही पहला रिकॉर्डिंग होए। और राम भजन ही गाए रहेंव मैं ह, काया माटी के हे संगवारी और मनमोहनी काया रे, ऐसे बहुत सारा गाना रहिस, आठ ठन एल्बम रहिस ओखर, है ना। तो भजन ही गाए रहेंव मैं, राम भजन गाए रहेंव। कौन से सन के बात है वो, अगर आप ला याद है? ये लगभग 9-10 के होही, लगभग 2009-10 में लगभग, हाँ। मतलब 12-13 साल। हाँ, 12-13 साल हो गया। और जो है संगीत, मतलब छत्तीसगढ़ी गीत के लाइन में कब से आए हो? अभी तो आप रामायण करत रहे हो, है नहीं? छत्तीसगढ़ी गाना गाना है कि कब से सोचे हो, कब रिकॉर्डिंग करा हो पहले आपके मन में? पहला रिकॉर्डिंग लगभग मोर छत्तीसगढ़ी के 2015 में होए रहिस। अच्छा, 2015। हाँ, 2015 में होए रहिस। कौन से? ओमा रहिस हवे, रुको, कटे में देखबे। छत्तीसगढ़ी पहला रिकॉर्डिंग मोर तोर मया के सुरता, जोन हमर एल्बम के नाम रहिस हे और हमर संस्था भी के नाम हवे तोर मया के सुरता, है ना। तो फर्स्ट एल्बम 2015 में छत्तीसगढ़ी तोर मया के सुरता, ऐसे वही से चालू करा। वही से छत्तीसगढ़ी 2015 के लगभग में चालू। अभी तक के आपके छत्तीसगढ़ी गाना रिकॉर्डिंग कतेक कन आप मन के आगे होही? लगभग 150 गाना होही मोर यूट्यूब में। अच्छा। हाँ, 150 गाना के आसपास होही। हाँ। भैया, आपके परिवार के बात करें, फैमिली के बात करें, तो आपके घर में सदस्य कौन कौन होथे? मोर बहुत लंबा चौड़ा फैमिली हे रहे बर, है ना। मोर पापा मन ह पाँच भाई हे और हमन चाचा मन करके लगभग नौ भाई हमन हन, है ना, नौ भाई और आठ झन बहन हे, है ना। तो मैं ह अपन पिताजी के किदे दो भाई एक बहन हन हमन ह, है ना। और मोर माँ हे, मोर पिताजी गुजर गए हे, 2016 में डेथ होइस, 11 मार्च के, है ना। तो 10, 11, 12 साल लगभग मोर पिताजी ल डेथ होए हो गए हवे, है ना। लेकिन ओकर बहुत ज़्यादा आशीर्वाद हे मोर ऊपर में। भैया, जैसे आप बताए हो, अभी जो है 8-10 गाना रिकॉर्डिंग हो गए छत्तीसगढ़ी करके, ओखर बाद जो है अपन फिर से गाना ला हो, जेन अभी बहुत से ज़्यादा ट्रेंडिंग में चलिस हे बीच में, अभी कोरोना काल के समय, साहू टूरा करके, ओला कैसे टाइप के लिखे हो? और आपके वही, शायद मोर ख्याल से वही गाना में आप ला फेम मिलिस हे, छत्तीसगढ़ के जनता दल पूरा बहुत ज़्यादा मया दुलार दिस हे, तो वो गाना ला कैसे टाइप के आप ही रचना करे रहे हो कि का, ओला थोड़ा बताते हो, गुनगुना के बता देते थोड़ा से। हाँ, ये गाना 2019 में रिकॉर्ड होए रहिस हवे और मैं ह भोजपुरी में खेसारी भैया ल बहुत ज़्यादा पसंद करता हूँ, है ना। तो खेसारी भैया हे, पवन भैया हे, तो ओखरे रिलेटेड हवे मैं साहू टूरा गीत ह। येला एक सुखी भाई भी हे मोर, एक झन सुखी बर्वे जी, जेन बहुत गाना, एक ठे यूट्यूब चैनल भी चलाथे वो ह, है ना। दोनों झन मिलके तैयार करे रहे हन। और मैं साहू टूरा 2019 में रिलीज होए रहिस हवे। और गाना के मुखड़ा ऐसे हे, तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो, मोर सही दीवाना कहाँ पाबे वो, मैं साहू टूरा आंव, मैं साहू टूरा आंव पूछताबे वो, मैं साहू टूरा आंव पूछताबे वो। ऐसे कुछ रहिस गीत ह। हाँ। बहुत बहुत भैया, आपके आवाज़ ही बहुत ही सुग्घर हे, तभे छत्तीसगढ़ के जनता दल कहीं ना कहीं आपके आवाज़ ला पसंद करिस हे। अब भैया जी, ऐसे तो आप गाना गात हो नहीं, कई ऐसे लोगन हे जेन ह गाना तो सुनथे आप मन के, लेकिन जो गाना गात हो गायक कहाँ के रहवैया हे, एला भी जानना रुचि रखथे जम्मो दर्शक ह, तो ओला थोड़ा बता देते हो, अपन कहाँ से हव, कौन से जिला के हो? मैं ह, मोर गांव छोटे से गांव हे, ग्राम बैजलपुर, है ना, ग्राम पंचायत मक्के आथे और थाना पिपरिया हे और जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ से हूँ मैं। हाँ। भैया जी, जैसे कि आप गाना गात हो, हर गायक के कोई ना कोई आदर्श गुरु होथे, आपके आदर्श गुरु आप कोन ला मानत हो? आदर्श गुरु जी मोर पंडित शिव कुमार तिवारी जी हे, जेन अभी छत्तीसगढ़ के स्वर सम्राट हे, है ना। ओकर बहुत ज़्यादा आशीर्वाद हे और समय समय में बात भी होत रहिथे ओकर साथ और बहुत ज़्यादा आशीर्वाद देत रहिथे मोला। कहीं ना कहीं हर आदमी के पीछे, हर अपन जो कला के पीछे कहीं ना कहीं एक दूसर के हाथ रहिथे, तभी जो है आगे बढ़थे, है नहीं? ऐसे टाइप के मतलब आपके ऊपर आदर्श आप शिव कुमार तिवारी ल मानथा, पंडित शिव कुमार तिवारी जी, वो भी बहुत ही सुघर गाना लाथे। और भैया जी, जैसे कि आप अभी गाना रिकॉर्डिंग, आपके पहली रिकॉर्डिंग कौन से स्टूडियो में हो रहिस हे? कान्हा स्टूडियो रहिस नवागढ़ से, है ना? कान्हा स्टूडियो में। कौन से गाना हो रहिस? रामचरित मानस के हो रहिस हे, काया माटी के संगवारी, है ना, ऐसे कुछ कुछ गीत रहिस हवय। आपके कुछ इंटरव्यू में सुने रहेन कि जो गाना 8-10 गाना ला रहे हो, वो बीच में पूरा फ्लॉप हो गइस, ऐसे टाइप के बोले रहे हो ना। जब गाना फ्लॉप होए के बाद आप फिर से सोचे हो कि एक बार और ट्राई करना चाहिए, कि कैसे आप मन हार तो नहीं माने, चुनौतीपूर्ण रहिस आपके लिए, बहुत संघर्ष रहिस हे, तो कैसे फिर से सोचे हो कि अब गाना लाना चाहिए करके? देखो, पहला रिकॉर्डिंग मैं रामचरित मानस 2009-10 में कर रहे हूँ। ओकर बाद में 4-5 साल गैप करे के बाद में 2015 में लगभग रिकॉर्डिंग होइस, फिर फ्लॉप होइस, फिर 2019 में रिकॉर्डिंग होइस और 2019 के रिकॉर्डिंग जौन होइस वो ह सुपरहिट होइस। हाँ। भैया जी, आपके एक बहुत ही सुघर गाना है, दिया ना दिया ना करके। वो गाना भी पब्लिक मन बहुत ही मया दुलार दिस हे, वो गाना थोड़ा गुनगुना दे। बिल्कुल, ये माता रानी के गीत है और नवरात्रि में दो ठन चार ठन माता की सेवा के लिए प्रस्तुति करथन च, है ना। ये बड़ा प्यारा सा गीत है, भीम से निकले हैं। ये गीत ऐसे है। दिया ना दिया ना जले महामाई तोर, दिया ना दिया ना, दिया ना दिया ना जले महामाई तोर, दिया ना दिया ना। कलश ऊपर दिया, दिया ऊपर बाती, कलश ऊपर दिया, दिया ऊपर बाती, जले नव दिन नवराती के। दिया ना दिया ना, दिया ना दिया ना, जले महामाई तोर, दिया ना दिया ना। ऐसे कुछ माता जी के भजन। भैया जी, आप मन पहली नाइट शो कब करे रहे हो? कौन से गांव में करे रहे हो पहली अपन लोकमंच के शुरुआत? मोर सफल होए में सबसे पहली बात तो मोर गांव के हाथ है, है ना। शायद ऐसे कोनो कलाकार होही जेला गांव से इतना प्यार मिलथे, है ना। बहुत ज़्यादा प्यार करथे। और पर मैं प्रस्तुति ल गांव से ही, चाहे रामचरित मानस रहे या छत्तीसगढ़ी मंच रहे, मैं अपन गांव से ही करे हूँ, है ना। और रामचरित मानस सिखाथे भी, बोलथे भी, जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई कहिथे, है ना। तो राम जी के बहुत ज़्यादा कृपा है और मैं गांव से ही शुरुआत करे हूँ और मोर गांव के बहुत ज़्यादा सपोर्ट है मोर ऊपर में। हाँ। कहीं ना कहीं पूरा आपके आगे बढ़े मा गांव के हाथ के दे, है ना। और ये बहुत जरूरी है कलाकार के लिए, एक कलाकार के लिए सपोर्ट बहुत जरूरी है। अब आपके तो पूरा गांव के पूरा सब मया दुलार दिस हे, सपोर्ट करिस हे, तो बहुत बहुत आप ला भी धन्यवाद है और गांव वाले भी धन्यवाद, जेन ऐसे आप ला सपोर्ट करिस हे और आगे बढ़े में मददगार मिलिस हे। तो भैया जी, जैसे अभी आप मन सुने अभी, जैसे कि संगीत के क्षेत्र से, कलाकारी के क्षेत्र से आप राजनीति में भी आए हो, तो राजनीति, कलाकारी के क्षेत्र से राजनीति के सफर ला बता, तो थोड़ा सा कैसे टाइप के आपके राजनीति के सफर रहिस ओला? राजनीति मोर कोनो सपना नो है, है ना। एक सेवा के सोच रहिस हे और शुरू से सोच है सेवा करे के। और हमर यहाँ मोर बड़े पिताजी है श्री श्रवण साहू जी, है ना, जिन मोला बचपन से ही और आज तक हमेशा मोर बहुत ज़्यादा प्यार करथे, है ना। तो मोर यहाँ बड़े पिताजी है श्री श्रवण साहू जी, वो तीन बार चुनाव हारे है, है ना, लगातार कंटिन्यू जब ले चुनाव लड़िस वो ह, और कंटिन्यू तीन बार हारिस। और ए बार हम दोनों झन फारम भरे ल गे रहेन अपन बड़े पिताजी के लिए, है ना। और ओकर बाद फिर गांव वाले मन ह फिर से अब हार सकत हस कि बोलिस ओला, तो मोर नाम ला आगे बढ़ाइस कि कार्तिक तैं लड़ कहिके, है ना, पूरा गांव भर मिल के सपोर्ट करिस। और फिर मोर बड़े पिताजी ला फिर यही बात ला बोलेन, तो फिर चलो, अगर कोई बात नहीं है, मतलब कोई दूसर वाली तो बातें नहीं है ना, शुरू से बहुत ज़्यादा आशीर्वाद है, तो फिर वो ह मोला आशीर्वाद दिस कि चल तैं लड़, तोर नाम में लड़थन कहिके। और फिर चुनाव में आयन और फिर भरपूर मात्रा में बहुत ज़्यादा आशीर्वाद गांव वाले के, है ना, मोर पंचायत के भी, सब झन बहुत बढ़िया आशीर्वाद के माध्यम से सरपंच, है ना, नियुक्त करिस। आपके अपोजिट में वो कोई रहिस? तीन चार झन रहिस, है ना, तीन चार झन रहिस। 22 वोट से जीतेन हमन, है ना। हमर यहाँ मात्र 330-40 वोट है लगभग, 339 वोट, जेन म 327 वोट पड़िस और 299 वोट मिलिस मोला, है ना। तो एक तरफा वोट होइस हवे। तो मोर गांव वाले मन, मैं बताया शुरू से बहुत ज़्यादा प्यार करते हैं ना, और हमेशा करत रही और इसने आशीर्वाद हमेशा मोला मिलत रहे, है ना। बस इतना ही चाहत है अपन गांव से। जी, बहुत बहुत बधाई हो भैया आप ला सरपंच बने ओखर लिए। जनता के, गांव के सेवा करो और विकास करो। और आगे का सोचे हो कि यही लाइन में रहना है, जनता के विकास करना है, गांव के विकास करना है, सेवा करना है कि अपन कलाकारी ला भी आगे बढ़ाना है? सेवा करना है। देखो, अभी हमन ह अपन पंचायत में एक ठा योजना भी रखे हन, है ना। जैसे अभी कोनो खतम हो गए, है ना, ओकर लिए एक टिप्पा तेल देथन हमन ह, और एक कट्टा चावल देथन, है ना, ओला दिल से देथन, है ना। और चुनाव घोषणा भी कर रहे हैं। आपके घोषणा पत्र में भी? हाँ, 20, हाँ, घोषणा पत्र में भी रहिस हवय। और लड़की के बिहाव में 2100 रुपया के दान करथन और लड़का के विवाह में 1100 रुपया के, दोनों गांव बर मूर्ति नव दुर्गा के, है ना, नवरात्र में। ऐसे कुछ कुछ सोचे हमन और ओला करत भी हमन, है ना। तो येला एकदम दिल से करत हन, ऐसे कि नहीं, ओला भले बोल दे रहे हमन चुनाव मद्दा में कि ये ये करबो कहिके, लेकिन सपना रहिस शुरू से सेवा करे के, है ना। तो ये है सेवेच, है ना। पंचायत में आए हस, एकर मतलब ये नहीं कि पैसा कमाना है, नहीं। पंचायत में आए हस और मोरो कोनो शौक नहीं है कि राजनीति करव कहिके, राजनीति बिल्कुल नहीं, सिर्फ सेवा करना है, है ना, और बस सेवा करते हुए आगे बढ़ना है, बस इतना ही। भैया, अभी तो आप सरपंच बन गए हो, एखर पहली लोग हमारे यूट्यूब के जम्मो देखे दर्शक मन जानना चाहत हे कि जैसे कलाकारी के अलावा और संगीत के अलावा, सिंगिंग के अलावा, अउ आप का काम करत हो? ईंटा के भट्ठा है हमर, है ना, ईंटा भट्ठा है और मैं बढ़िया से व्यस्त रहिथन। मोर छोटे भाई है नकुल साहू, है ना। अभी ईंटा के भट्ठा के काम ला मोर छोटे भाई देखत हवे, है ना। कुछ कुछ समय महूँ जात हूँ वहाँ, है ना, घूमे ला, लेकिन ईंटा के भट्ठा ला मोर भाई देखत हवे। हाँ। भैया जी, आपके एक बहुत ही सुघर गाना, लबरी करके गाना है, ओला थोड़ा गुनगुना दे। बिल्कुल, मीठ लबरी ला बहुत ज़्यादा प्यार करिस और अच्छा खासा व्यूअर आइस और आप सबके बहुत ज़्यादा आशीर्वाद है। ये गीत के मुखड़ा ऐसे है। मीठ लबरी मोला मया म फंसाए तैं, मीठ लबरी मोला मया म फंसाए तैं, काहे तोर इरादा वो मोला नहीं बताए तैं, काहे तोर इरादा वो मोला नहीं बताए तैं। ऐसे कुछ गीत है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपके आवाज़ ही बहुत सुघर है, कहीं ना कहीं तभे तो पब्लिक मन पसंद करिस हे। भैया जी, रिकॉर्डिंग के बात करे जाए तो पहली रिकॉर्डिंग आप मन कतेक संघर्ष करे लगिस हे आप ला रिकॉर्डिंग, जब गाना के रिकॉर्डिंग कराए हो तो? काहे वो समय अब काम बुता भी नहीं करत रहे हो आप, है नहीं? हाँ। स्कूली जीवन में रहे हो। हाँ, बहुत हल्का उम्र में मोर पहला रिकॉर्डिंग होए रहिस हवे और पहला रिकॉर्डिंग तो यथातथ कोनो मेर ले पैसा के व्यवस्था करके ना, रिकॉर्डिंग करा ले रहेन और मोर मोटरसाइकिल रहिस हवे 2015 में, और पैसा ला तो फिर भाई कोनो मेर ले उठाए तो दे ल लगही, है ना। और फिर वो मोटरसाइकिल ला बेच के मैं हा वो पैसा के भरपाई कर रहे हूँ, है ना। तो संघर्ष जितना बड़े आपके संघर्ष रही, कामयाबी भी उतने बड़े रहिथे, है ना। तो इंसान ला संघर्ष करते रहना चाहिए और संघर्ष के फल मीठा रहिथे, परिश्रम के फल मीठा रहिथे, है ना। तो बस इतना ही कहूँ, इंसान ला जेन लक्ष्य बना के चलत हस, है ना, ओला पूरा दिल दिमाग में रख और वो अपन आप ला पूरा ओखर ऊपर झोंक दे, है ना, जरूर सफलता मिलही, आज नहीं कल मिलही, है ना। तो बस मैं कई बार ले रिकॉर्डिंग कराया और जेकर से सफलता मिल जाए, है ना। तो संघर्ष करत हस तेन में अपन आप ला वाकई में बहुत ज़्यादा मात्रा में झोंक दे, सफलता जरूर मिलही, है ना। हाँ भैया जी, कहीं ना कहीं गाना के रचना, मतलब सुपर डुपर हिट गाना दे हो, लेकिन गाना के रचना आप खुद करत हो कि दूसरा से भी गाना लेत हो आप? रिकॉर्डिंग रचना ला मैं खुद करत हूँ, है ना। और कुछ कुछ गीत हवे जेला कोनो कोनो भाई मन लिखे हवे, है ना, लेकिन ज़्यादातर मात्रा में खुद के लिखे में जोन मज़ा आथे, आनंद आथे, है ना, वो फील नहीं आवे कोई दूसर भाई में के लिखे में गावे त, है ना, ये सब चीज़ है। भैया जी, एक बहुत ही सुघर आपके एक नवरात्रि गीत है, कहूँ बनते हो बन के दिया जाए तोर अंगना म करके, ओला थोड़ा गुनगुना दे। बड़ा प्यारा माता रानी के गीत है। महूँ बरतेंव बन के दिया दाई तोरे अंगना मा, महूँ बरतेंव बन के दिया दाई तोरे अंगना मा, तोर भुवना मा वो दाई तोरे अंगना मा ना, तोर भुवना मा वो दाई तोरे अंगना मा ना। ऐसे कुछ गीत है माता रानी के। बहुत ही, ये भी गाना में आप ला बहुत ही मया दुलार मिले पब्लिक के। भैया, बहुत ही दिन बाद आप समय मिलिस आप मन के बीच आए के, और बहुत बहुत धन्यवाद जे आप बिजी शेड्यूल में भी हमला समय दे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। और जाए के टाइम हो गए हमू मन ला भी, और जाते बिराते एक छोटे से वो गाना सुना देते हो हमारे जम्मो पब्लिक देखइया दर्शक मन ला, छोटे से, कोई भी हो जाए जो अभी ट्रेंडिंग में चलिस हे बीते दिन में। अभी पिछले वर्ष में वो चलिस कारी ओ, है ना? कारी ओ गीत बहुत प्यारा गीत हे, स्टेज में गाए में अच्छा भी लगथे मोला। जी। गीत अइसे हे, कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना, कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना, कारी वो तोर मया जीव लेवा हो गे ना। अइसे कुछ गीत हे, है ना? तो भैया, अभी आप मन के वो अवइया गाना कितने ठक आत होही अभी आने वाला, अपकमिंग? गीत बहुत सारा हे और रिकॉर्डिंग के तैयारी करत हूँ, लेकिन टाइम नहीं मिल पाते, काम बहुत ज़्यादा हो गया है व्यस्तता में, है ना? बहुत जल्दी आने वाला है। और ये गीत, एक ठो नया गीत आने वाला हवय, वो ह गाना अइसे हे, स्कूल कर करके बहाना वो, आबे मोर से मिले बर, माँ कसम तोला छोड़व नहीं, चाहे किरिया खवा ले मोला सातों जनम, अइसे कुछ गीत हवय, है ना? बहुत जल्दी आने वाला ये गीत ह, है ना? तो ये रहिस हे भैया के इंटरव्यू, आप मन ला कइसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके बताओ। हमर यूट्यूब चैनल में जो है सब्सक्राइब करो और नवा हो तो बिल्कुल जो सब्सक्राइब करके रख लो, बेल आइकन बटन क्लिक करो, वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो में जो है आप मन के मया दुलार दो संगवारी हो। और ये रहिस हे, कइसे लगिस आप मन के हमर इंटरव्यू तो कमेंट करके जरूर बताओ और मिलथन कोनो दूसर इंटरव्यू के साथ। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।